Sonotek cassette. जल्दी करो। जल्दी ले चलो। सूरज। सूरज, सूरज, सूरज। कितना? सूरज मेरे भाई। जल्दी ले चलो भाई। अरे कुछ तो बोल। जल्दी करो, जल्दी। सूरज। जल्दी ले चलो। इधर ले चलो। सूरज, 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 कुछ नहीं होगा तेरे। नर्स, ऑपरेशन की तैयारी करो। क्विक। जी, थारी कुर्सी पै आँच नहीं आण देंगे। जनाब, बाहर मीडिया वालां नै हंगामा कर रख्या है। अच्छा दिव्या। जी जनाब। उस लड़की के घर आळां ती प्रोटेक्शन दो। ठीक है जनाब। और मनीष। जनाब। हॉस्पिटल में उस छोरे ता भी प्रोटेक्शन दो। के नाम है उसका? सर, सूरज। हाँ, सूरज। राम राम जी, राम राम जी। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, बैठो। जी, आज तो आपने आके कति निहाल कर दिया जी। पाले कित है मुनीम? चौधरी साहब तो ऊपर हैं, इब आए। मुनीम, इस इलाके में एक ही चौधरी है और वो है चौधरी सूरज सिंह। तेरी हिम्मत क्यूकर हुई मेरे सामने उसने चौधरी कहण की? गलती माफ हो चौधरी साहब, म्हारे तो अन्नदाता हैं पाले सिंह जी। वो मुंह म्ह तै लिकड़गी जी। बुला उसने। बस थोड़ी देर और, इतने आप चाय पाणी पियोगे, इतने वे भी न्हा के आ लेंगे। चौधरी साहब, सूरज सिंह नीचे आपका इंतजार कर रहे हैं। मुनीम, आज तेरी या ख्वाहिश भी पूरी हो जाएगी। आज के बाद पाले सिंह नहीं, मैं चौधरी पाले सिंह हो जाऊंगा। जा, बैठा उसने, मैं कपड़े पहर के आया। ठीक है जी, बेचारा सूरज सिंह। के बात है भाई, बहुत टाइम लावे नहाण में? ना चौधरी साहब, नहाणा तो आप जिसे चौधरियां का है, म्हारे बरगे तो बस पाणी खिंडावें हैं। बता पाले, मेरे ते के काम था? चौधरी साहब, बात यो है कि आप अपणी चौधर मन्ने दे दो, बस, और कुछ ना चाहिए मन्ने। पाले सिंह, तेरे हलक में हाथ घाल के तेरे कालजे ने आंतड़ियां समेत काट लूंगा। या चौधर खानदानी है, मेरे बाप दादा चौधरी थे, अर इब मैं हूँ। चौधर कदे खरीदी नहीं जाती। चौधरी साहब, थोड़ा आराम से बोलो, मैं तो डर गया, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो। बैठ जाओ। जब छाती में जिगरा ना है तो के करेगा चौधर का? तेरे ते तो चौधर की चे भी ना चले। यो तो शुक्र मना भगवान का जो मेरे बंदे ने तेरे तै कुछ ना कही, वरना आज तेरा तो राम नाम सत हो जाता। कौन से? ये आदमी? हरामजादो, तुमने तो मैं आज पुलिस के हवाले करूंगा। पुलिस के हवाले तो जब करेगा, जब मेरे पे बच के जाएगा। जा। डरना नहीं, मर सके है, मानी नहीं मेरी बात, ले मर। ले गया चौधर नै गैल इब, हैं? मुनीम, आज तै इस इलाके का चौधरी मैं हूँ, मैं। नहीं, नहीं, नहीं। चौधरी साहब, ये क्या होगा? उनने तो सब कुछ देख लिया। तुम दरोगा ने बुलाओ, बाकी मैं संभाल लूंगा। सुमन। मत छू मेरे हाथां ने। ये हाथ कातिल है, खूनी है। तू ठीक है सुमन, ये हाथ कातिल है, कातिल है, कातिल है। मैं भी मर जाऊंगा, मने जीण का कोई हक नहीं। जिसकी घरआली की नजरां में अपने पति की कोई इज्जत नहीं, उस जिंदगी का के फायदा? पर जब तने सच्चाई का बेरा लागेगा, तू बहुत पछतावेगी। वो सूरज सिंह आज तेरे सुहाग ने उजाड़न आया था, मने मारण आया था। ठीक होता अगर मैं मर जाता तो। न्यू के कह रहे जी? वो थमने क्यों मारण आया था? बावली, उसने रईस मैं तो हूँ इस इलाके में। मने मार के वो अकेला रईस रह जाता और वो तन्ने भी ले जाता। मन्ने माफ कर दो जी, मन्ने के बेरा था कि वो तमने मारण खातर आया था और तमने अपनी जान बचाण के चक्कर में उसकी जान ली। पर इब पुलिस तै के कहोगे? तू चिंता मत करे, मैं सब संभाल लूंगा, जो तू मेरे साथ हो तो। मैं तो हमेशा तै ही थारे साथ हूँ जी। हे भगवान, म्हारे घर पर सदा अपना हाथ राखिए। राधे कृष्ण, राधे कृष्ण। उठिए कर्नल साहब, दिन निकल नहीं बल्कि सिर पे चढ़ आया है। ईब तै उठ ल्यो। सोण दे ने। उठो तो सही। सोण दे ने सुमित्रा। आप उठो हो कि नहीं? नहीं। तो ठीक है फिर। कमांडर, अपनी कमान संभालो। दुश्मन हमारे खेमे में आ चुका है। नहीं छोड़ूंगा, मार दूंगा। Good morning. Daily दो बाल्टी पाणी खराब करो हो आप। अच्छा, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। पाणी फेंके तो तू है। पर आपने उठाण खातर। रिटायर्ड कर्नल हो, फौज में किस तरियां उठ्या करते? हैं? Duty is duty, देश के लिए कुछ भी। पर आड़े कुण सी जंग छिड़ी है जो सुबह सुबह तू मेरे पीछे पड़ी है? जवान बेटी के बाप हो, मैं न्यू सोचू हूँ उन्हें समझाओगे, किचन का काम करया कर, घर का काम करया कर, पर आप तो बस। सुमित्रा, किरण इब बालक सै, जब समझदारी आओगी तो सब समझ जाएगी। अच्छा न्यू बता, कित है वा? चिड़िया ने पीटण जा रही है। चिड़िया ने पीटण जा रही है? हाँ, वो है, वो न्यू न्यू मारण का। अच्छा, बैडमिंटन खेलण जा रही है? वाह यार किरण, तेरा जवाब नहीं। तेरे तै कोई नहीं जीत सकता। बैडमिंटन में तो तू सबकी माँ है। ओ हेलो, जबान संभाल के, माँ मूँ नहीं हूँ मैं। इबै तो मैं बच्ची हूँ। अच्छा बाबा, सॉरी। कान पकड़ के। हाँ, कान पकड़ के सॉरी, बस। बस। अरे हाँ यार, तू आज पेड़ पौधे की फोटो लेवण जावै थी ना, प्रैक्टिकल खातर। के रह्या, जावेगी कि नहीं? ओ, मैं तो भूल गई थी यार, थैंक्स। अच्छा, तेरा के रह्या, तू भी चालेगी ना? ना यार, मेरी माँ ने तो मना कर दिया। चल ठीक है, मैं ले आऊंगी तेरी खातर भी, ओके? यार किरण, तू सचमुच बहुत अच्छी है, हमेशा इसी ए रहिए। हाँ, तो इसी ए रहूंगी। क्यों? आज जो खेल कूद, मौज मस्ती हम करां हैं ना, बस अपने बाप के घरां ए है या मौज। हाँ, तो हमने किसे और के बाप तै के मतलब है? ब्याह के बाद तो चूल्हा, चौकी, बाल और बच्चे, ढेर सारी जिम्मेदारी, इतना सब कुछ करे है एक लड़की। फिर भी इस समाज में लड़का लड़की में भेदभाव है। और तो और, जे लड़का पैदा होवे तो ढोल, नगाड़े और डीजे बजावे, और जो लड़की पैदा हो जा तो साळ्यां की माँ मर जा है। ओ कम ऑन यार सोनिया, तू क्यों चिंता करे है? अपनी पसंद तै ब्याह करांगे आपां। एक नंबर का शरीफ छोरा पसंद करूंगी मैं। जो एकदम चकाचक सूट बूट पहने, अप टू डेट बने। और लड़ाई झगड़ा? लड़ाई झगड़ा तो बहुत दूर की बात है। मखा देख के चाल ले। कौन है तू? मणिया। मणिया नाम है मेरा। मेरे इलाके में तने मेरे आदमी के ऊपर हाथ ठाया। कौन है तू? कौन? अबे भाई, तू है कौन? फुल्लां में गुलाब, लखनऊ में नवाब, गले में सोना, टेंशन में रोना, प्यार में गम और हरियाणे में हम। फेमस हैं। बेटे, तेरा फेमस पना तो हम काटेंगे। मारो साले के। पहला मैं जाऊंगा। पहला मैं जाऊंगा, मैं तेरे तै छोटा हूँ। या बात तो साची कह सै, तू मेरे तै हर चीज में छोटा है। हर चीज में क्यूकर छोटा हूँ? मेरे तो तेरे तै भी ज्यादा ठाठ बाट है। अच्छा? हाँ। मेरे धोरै गेहूं की बोरी, आटे की बोरी, चावलां की बोरी, बाजरे की बोरी, तेरे धोरै के है? मेरे धोरै? मेरे धोरै तो पीला राशन कार्ड है। फिर अपनी माँ किस धोरै है? या रही माँ बेट्यो। क्यों चिंता करो हो? इस उम्र में मन्ने कौन ले जा है? चालो भीतर चालो। माँ, चालो। हमने जरूरी काम है। जाणू सूं मैं थारा जरूरी काम। सारे उल्टे काम करो सो तम। कसम खाओ, अक आज के बाद कोई भी गलत काम नहीं करोगे। हाँ, नहीं करांगे। इब जावां माँ। बीड़ी, सिगरेट, दारू, छोरियां तै दूर रहोगे, देश की सेवा करोगे, और अगर देश ताईं जान देणी पड़ी तो जान भी दोगे। बोलो। हाँ, दे जांगे। शाबाश मेरे बच्चों, शाबाश। चल। अरे रुको। दे जांगे, कती दे जांगे, इसी जिंदगी का खराबी के। भाज ले। भाज ले। ये नहीं सुधरेंगे। शंकर, नहर पार का जंगलाती इलाका देख रख्या है तन्नै? वो गुलताजपुर गांव वाली जंगलात देख राखी है। एक बार छानबीन करो। इस साल हर हालत में दारू की भट्टी लगाणी है उड़ै। जी, ठीक है। माई बाप, आप तो तेल की फैक्ट्री की कह रहे थे। मुनीम, हाथी के दांत खाण के और दिखाण के और। जा शंकर, अपने साथ कुछ आदमी भी ले जाइए, जा। जी चौधरी साहब। अच्छा, उस पेमेंट का क्या रहा? अरे जुगाड़ू, चौधरी साहब हैं के भीतर? चौधरी साहब, आप? भीतर है वो। भीतर है वो? हाँ। मैं देखूंगा कौन है वो। मेरी बहू है भीतर, बोल देखेगा। सॉरी चौधरी साहब। सुनो जी। हाँ। चाय पी लो, इब आ जाओ। चाल आऊं सूं। ठीक है। दरोगा साहब, वो सूरज सिंह की पोस्टमार्टम रिपोर्ट का क्या होया? अचानक दिल का दौरा पड़ने से मौत होगी उसके आपके घर में। या रिपोर्ट बनवाई है मैंने। बस आप इस कागज पर साइन कर दो, या फाइल भी बंद हो जाएगी। देख्या आपने, इब्बे आई थी और तैयार होके चाल पड़ी फिर। मम्मी, मेरा प्रैक्टिकल है ना, तो उसकी खातर मन्नै जाणा पड़ेगा फोटो लेवण ताईं। इब खुद जंगल तो चल के आवै नी अपने घरां, ते मन्नै जाणा पड़ेगा ना। पापा, समझाओ ना मम्मी को। जाण दे ना सुमित्रा, तू भी पाछे पड़ी रह बाळक के। पर इसके कपड़े तो देखो, जाणू 5 साल के बाळक के हैं। ओ मम्मी, यो तो आजकल का फैशन है। हाँ। बाय। ओ। बाय। हाँ? बाय। इन आजकल के बाळकां नै अपणा कल्चर तो कतिए खो दिया। नहीं सुमित्रा, इसी बात ना है। हम हरियाणे के हां, इसका मतलब यो तो नहीं कि धोती, कुर्ता, खंडवा बांधण तै हरियाणा की इज्जत करांगे। अपणे देश, अपणे समाज और अपणी मिट्टी की इज्जत सिर्फ कपड़्यां तै नहीं, दिल तै भी होया करै। और फिर अपणी बेटी रहन सहन तै मॉडर्न है, विचारां तै नहीं। इतनी पढ़ी लिखी होके भी वा बोले तो हरियाणवी है ना। वो तो ठीक है, पर पर कुछ नहीं, तू अपणे आप नै देख, तू भी तो सूट सलवार पहरे है, जबकि अपणा पहनावा तो दामण कुर्ता है। टेम के अकॉर्डिंग दामण कुर्ते तै सूट सलवारां पै आगे। अर ईब टैम मिल्या जुल्या है, जिसका जी करे वो सूट सलवार पहर ले, अर जिसका मन करे वो जींस पहर ले। बात तो ठीक कहो हो। खैर, टाइम तो बदल गया, पहले आली बात तो कोना रही। चाल तो फिर इस बात पे होक्का भरवा दे। आप भी बस। अर्ज करया है। अरे इब्बे तो अर्ज करया है, आगे तो सुन लियो। सुना दे। अर्ज करया है, हे भगवान, शराबियों को शराब दे दे। हे भगवान, शराबियों को शराब दे दे। मेरी तो बस एक ये दुआ है यारो, के छन्नो हमने एक बार हाँ में जवाब दे दे। अब जग्गू तेरी बारी भाई। मैं के कहूँ यारो, जिसकी खातर गाम में ली बुराई, जिसकी खातर गाम में ली बुराई, चप्पल जूती खूब खाई। हे भगवान, उसकी कदे ना हो सगाई। तो सगाई तो फेर निमटिए। देख वो आ गई थारी छन्नो। आहा, छन्नो। फिर मैं गया भाई। हाय छन्नो। हाय मेरी जान, कित जावे से? मरण जाऊं हूँ। फिर इतना पाउडर क्यों ला रख्या से? ये होठ लाल क्यों कर रखे से? मरे पाछे अखबार में फोटो आवेगी, ज्याताईं कर राखे हैं। You new ना मानना भाई, पीटेगा इस पे जब मानेगा। तू तो खामखा बुरा मानगी। न्यू बता, किमे पीसे प्यासे हैं के? तन्ने शर्म नहीं आती? इतना हट्टा कट्टा नौजवान होके पीसे मांग रहा है। फिर छोड़ पैसा ने, तू एक पप्पी नहीं दे दे। हाँ, आई, देती हूँ तन्ने पप्पी। बेटे। रुक, भाजे किते? देख लूंगी तन्ने, तेरी इसी तीसी करूंगी। मिलिए तो सही। सामने देख के नहीं चल सकता के? सॉरी जी, सॉरी। सॉरी का बच्चा, बावली तरेड़। छोड़ूं कोन्या, तम दोनुआं ने देख लूंगी जिस दिन फंसोगे। ठीक है महाराज। जीता रह बेटा। ठीक है भाई। अच्छा सूरज। पंडित जी। जान बूझ के पंगा लेओ ना तम। सॉरी। ना जी ना, it's okay जी। के बात, मेरी सॉरी की स्पेलिंग गलत थी? जब अपनी टक्कर हुई थी, जब मन्ने भी तो सॉरी कहा था। शक्ल देखी है अपनी, जणू चबाया हुआ तंबाकू। चल भाग अड़े ते। अरे के? सूरज। मैं तो कह रही थी कि इब म्हारी गली में आना कतिए छोड़ दिया। आ जाया कर, दूध दाध पी जाया कर। गाम में घणी ए भैंस है, अक थारा ए किमे न्यारा दूध हो है। आ जाया कर, दूध दाध पी जाया कर, देखी ना। समझता ही नहीं किसी ने किमे। तू भी तो ना समझती किसी ने किमे। रुको, तमने तो आज मैं समझ के ही मानूंगी। कबड्डी, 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 आजा, आजा। 24 घंटे गिट्टे भिड़ाता घूमे जा है। अगर कुछ काम ना कर सकता तो कम से कम पढ़ तो सके है। कॉलेज में एडमिशन की कही तो इसने मोटरसाइकिल चाहिए। अरे दुनिया के बालक जां सैं बस में। आपका लाडला सूरज तो बाइक ले रहा है, ठीक, वो भी तो बाइक पे जागा, उसने तो कोई कुछ नहीं कहता। सब कुछ टाइम पे मिल जाए तो ना बेटे, कुछ करण की जरूरत ना पड़ती। भैंसां ताईं सानी में नहीं बे सकता तू, करे के है तू? और तो और, किसे ने पाणी प्याण जोगा भी कोना, और वो सारा काम खुद करे है। है कौन उसका? माँ ना, बाप ना, भाण ना, भाई ना, अनाथ है बेचारा। फिर भी किसे तरियां खेत में काम करके, मेहनत करके, अर एडमिशन ले लिया उसने कॉलेज में। वो अपने माँ बाप का नाम रोशन करण ताईं कितनी मेहनत कर रहा है। मेहनत तो तू भी कर रहा है बेटे, पर दबाण ताईं। बस भी करो, बालक सै पै यो, न्यू ए सिर पर चढ़ गए इसके। तू चुप रह तित्तर पंखी, तन्ने ही यो बिगाड़ रखा है। चाचा। हाँ सूरज, आजा बेटा। देख्या माँ, कितना हेज सै इमें। खुद की औलाद तो दुश्मन दिखाई दे। राम राम। राम राम। के बात चाचा, किस तरियां कहा सुनी कर रहे हो? किम्मे कोन्या भाई, दीपक नू कह सै मोटरसाइकिल दिवा दो, अर तेरा चाचा नाटै सै। चाचा, या बात तो गलत है आपकी। बाइक ईब ना चलाओगा तो के आपकी उम्र में चलाओगा? दिवा दो ने। पर इतने में भी मानता तो कोन्या आगला। मोटरसाइकिल दिवाए पे भी घरां ना आवे, न्यू कह है अक मैं तो हॉस्टल में रहूंगा। बता भाई, फेर के करेगा मोटरसाइकिल का? भाई दीपक। दूर रहिए मेरे ते। अरे मैं तो दूर रहूंगा, पर अपने माँ बाप की सोच, वे तो दूर नहीं रह सकते तेरे ते। खुद की हॉस्टल में रहण की हैसियत ना है, तो जलाएगा तू तो। तू क्यों जाण देगा मन्ने? के खुसर पसर करण लाग रहे हो तुम? कुछ ना चाचा, दीपक कहवै है के ठीक पढ़ाई होगी हॉस्टल में, ना तो पूरा दिन आण जाण में वेस्ट हो लेगा। अरे तू भी तो हो जाओगा। मन्ने कौन सा डीसी लागणा है, और फिर मजबूरी भी तो है मेरी, खेत का काम भी तो संभालना पड़े है। इब तो सूरज ने भी कह दी, इब तो मान जाओ, बण लेण दो छोरे ने किमे, जा लेण दो इसने हॉस्टल में। ठीक है तो भाई, जब तुम सारे कहो तो चला जा, पर देखे उल्टे सीधे ऐबां में मत पड़ जाइए। ठीक है दीपक, इब तो खुश हो जा। और सुणा बेटे, तू खेती क्यां की बता? बस चाचा, इब कपड़े बदल के जाऊंगा। अच्छा। आज बीहड़ आली जमीन ने संभाल के आऊंगा। दादा, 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 देख, जंगल में शिकार। हैं? है तो एक नंबर का। छोरी, कौन हूँ, क्यों हूँ, फालतू सवाल नहीं। चारों तरफ देख, ना बंदा, ना बंदे की जात। चुपचाप जो कहूँ, न्यू कर दे। या ये बात घरां जाके अपनी भाण तै कहिए। ले। ओए! हैं? पकड़ो इसने! नहीं। नहीं। बचाओ! हेल्प! नहीं, नहीं। नहीं। बचाओ! रेप करेगा इसका? कर। निकल ले। कौन है तू? ले भाई। फूलां में गुलाब, लखनऊ में नवाब, गले में सोना, टेंशन में रोना, प्यार में गम और हरियाणे में हम फेमस हैं। अच्छा, तेरी। सॉरी। ना जी, thank you. बहुत स्ट्रांग है तू तो। के काम करया करे है? प्रॉपर्टी का। अच्छा, प्लाट प्लूट काट्या करे। काट्या करूं। के? ल्या पीसे दे। पीसे? हाँ। क्यां के? अरे, तेरी खातर लड़ा हूँ। दूध पीऊंगा, जूस पीऊंगा। अच्छा। ओए, के है? पर ये तो घणे हैं। हाँ, मेरे पीसे। 2000 रुपया में मर जागी तू, हैं? जी लिकड़ै है तेरा? हाँ। मेरे पीसे आई जा। निकम्मा गुंडा। तो सूरज नाम है इसका। आइए जी चौधरी साहब। चौधरी साहब, वो बहुत 3D दिमाग का छोरा है। मारते टाइम न्यू भी ना देखता कि आदमी के लागे है या जानवर के। वो एक का छोरा चौधरी साहब, और म्हारे पांच छह आदमी की इतनी बुरी हालत कर दी उसने। मैं तो न्यू कहूँ चौधरी साहब, इससे पहले वो ज्वालामुखी बने, इस चिंगारी ने बुझा दो। हाँ। यो ही सबसे बढ़िया काम होगा। बहुत खतरनाक छोरा है वो तो, मने मार गेरेगा मुनीम। अरे मुनीम, मने बचा ले मुनीम। क्या हुआ चौधरी साहब? मुनीम, मने बचा ले। अरे चौधरी साहब, यो क्या कर रहे हो? बचा ले भाई, शंकर, मने बचा ले। नहीं, नहीं, चौधरी साहब। मर गया मैं। सारी इज्जत माटी में मिला दी मेरी। वो मामूली सा छोरा और मेरे आदमी ने पीट गया। है कौन वो? मुमताजपुर गांव का है और वो जमीन भी उस्सा की है। उस गांव के सरपंच ने बुलाओ। ठीक है चौधरी साहब, तड़कै ही लो। एक छोरा दिल में समा गया, मने अपनी जान बना गया। ओ दिलबर तू जानी, तेरे ते मेरी कहानी। सांसें चलती तुझसे, धड़के दिल तेरे ते मेरा। हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा। जब ते देख्या तू मने, मेरा चैन खो गया। हर जगह नजर तू आवे, इतना प्यार हो गया। मैं तेरा, हाँ तेरा, बस तेरा हूँ सनम। होंगे ना जुदा कभी, मिलके रहेंगे हम। लूट के ले गया सब कुछ मेरा, तू है लुटेरा। हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा। बस एक तू ही मेरा पूरी कायनात में, बनूं परछाई तेरी मेरे जज्बात ये। तू ही पल पल, हाँ हर पल, मेरे रोम रोम में तुम। तेरी बाहों में हो जन्नत, मेरे ऐसे हो करम। आजा डोली लेके आजा, बांध दे सेहरा। हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा, हाय तोबा प्यार तेरा। इब तो खुश होगी तू। किरण काम करण लागी घर का। कित करण लागी? ओड बड़ी होगी। पहली बार चाह बनाण गई थी, पूरे 2 घंटे हो गए। ईब तई तो चाह बणी कोन्या आपकी लाडो पे। तेरी तरियां थोड़ी बना के ल्यावैगी मेरी बेटी, तू तो पाणी उबाल के ल्यावै है। हाँ। मेरी बेटी के हाथ की चाह पी ले, सब कुछ भूल जाएगी। और मेरा बेटा सरपंच का ना सिर हो गया। हैं? किरण? किरण? लो मम्मी, चाय। बेरा ना आजकल मेरी लाडो कित खोई रह है। ना पापा, इसी कोई बात ना है। वो कॉलेज में नया नया एडमिशन लिया है ना, तो बस न्यूए। सुमित्रा, न्यू कर, तू चाय की चुस्की ले, मन्नै बेटी तै जरूरी काम सै एक। चल, चल। पापा, के काम है? के बात होगी पापा? तेरे पर डांट पड़ण आली थी। क्यों? बेरा है ना, बाप बेटी में के खिचड़ी पकती रह है। तन्नै चाह में चीनी की जगह नमक गेर दिया। हाँ? रुक जाओ, तम बाप बेटी नै मैं मिली मजाक करण खातर। भागो पापा, हिटलर आ गई। रुक जाओ तुम। हैं? कित गए? इब तो आड़े थे। लव you मम्मा। अरे बात सुण, तू तेरी भाभी छन्नो तै फोन मिला दे। भग्गू। हाँ। मेरे भाई। हाँ। छन्नो तेरी भाभी है। अरे छन्नो मेरी नहीं, छन्नो तेरी भाभी है। नहीं माने। ना। नहीं माने। ना। नहीं माने। ना। ठीक सै तो। हेलो। छन्नो। हेलो। हाय डार्लिंग, कैसी है तू? कौन? मैं तेरा आशिक हूँ जानेमन। भग्गू तू? हाँ, तन्ने क्यूकर बेरा? तेरे बाप का नाम बंसी है ना? हाँ, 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 पर तन्ने क्यूकर बेरा? तू मुरली का पोता है ना? हाँ डार्लिंग, हाँ, पर तन्ने क्यूकर बेरा लग गया? हरामजादे, मैं तेरी माँ हूँ। आए। तू पड़ के रे? आए माँ। घरां मिला दिया तन्ने फोन। घरां आइयो तुम दोनों, मैं करवाऊंगी थारी छोरियां तै बात फोन पे। तेरे के जुलाब सी लग गई? अरे के बोली? री छन्नो डार्लिंग है। जा तन्ने मैं बताऊं रे डट। अरे फोन उठा ले। अरे, अरे। हाँ? अरे फोन उठा ले। अरे। अरे फोन उठा ले। अरे, अरे फोन उठा ले। हेलो। हेलो। हाय, मैं मर जाऊं, कितनी मेहनत करे है मेरी जान। सूरज, कुछ ल्याई हूँ तेरी खातिर। हाँ। Hello, hello. थोड़ा औरां का भी ख्याल कर ले। हैं? और भी हैं आड़े। बेरा ना कौन है, बार बार तंग कर रहा है। पर तू छोड़, तू बोल। दूध लाई हूँ तेरी खातर, मलाई मार के। दूध प्याए बिना माने ना तू, हैं? ना, पीण में हर्ज भी के है? देख छन्नो। शुक्र है, आज नाम तो लिया मेरा। देख सूरज, चंद दिनां की मेहमान हूँ मैं थारे गाम में। बुआ के कब तक रहूंगी? और तू है कि मुझे कती भी भाव ना देता। देख छन्नो, जो छोरी मेरी जिंदगी में आवेगी, वाए मेरी जीवन साथी बनेगी। और तेरी खातर मेरे दिल में ऐसी कोई भी फीलिंग ना है। फीलिंग तो आवेगी, जरूर आवेगी फीलिंग। हे, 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 हे। चौधरी साहब, बात तो आपकी ठीक है, पर सूरज इस बात खातर राजी नहीं होगा। उस जमीन के छिक के नोट लगा गए बिजनेस में, पर वो छोरा देण का नाम ना लेता। कहवै है कि मेरे माँ बाप की निशानी है। देख सरपंच, सीधी उंगली ते घी निकलता हो तो निकाल ले, ना तो फिर उंगली टेढ़ी करनी पड़ेगी। फिर तू बीच में ना आइए, तू उस गाम का सरपंच है, ज्यां ते बताऊं तन्ने। मैं एक बार कोशिश कर लूं, जब ना बात बनी तो तम जाणो और वो जाणे, फिर मैं इस लफड़े के बीच में नहीं आऊंगा, बस। ठीक है सरपंच साहब, आपकी मिठाई आपके घर नहीं पहुंचा देंगे। अच्छा चौधरी साहब, राम राम। जब तै जवान हुए हाय मामा रे, हुस्न की कढ़ाई में आग सी लगे। हाय, जब तै जवान हुए हाय मामा रे, हुस्न की कढ़ाई में आग सी लगे। जवानी में तड़का लगा दे पिया, तंदूरी बदन होया हाय मामा रे। जवानी चढ़े रे, जवानी चढ़े, जवानी चढ़े रे, जवानी चढ़े। खिड़की जब मैं खोलूं, आशिक लड़ लड़ मरे, आंख मारे आशिक अटारी चढ़े। खिड़की जब मैं खोलूं, आशिक लड़ लड़ मरे, आंख मारे आशिक अटारी चढ़े। जहां जहां जाऊं सीटी मारे छोरे, गली और मोहल्ले में चर्चे बड़े। कमसिन कंवारी हूँ धड़के जिया, हुई मैं करारी नमक की डले। जवानी जले रे, जवानी जले, जवानी जले रे, जवानी जले। बण ठण के जब मैं चलूं हल्ला मचे, टुकर टुकर देखता हूँ जी सा जले। हाय, मचे, टुकर टुकर देखे ताऊ जी सा जले। नजर तेरी आरी बुरा हाल सै करे, इंजन जो कालजा छुक छुक करे, अंगूरी बदन तेरा नशे तै भरा। दो घूंट पिला दे जरा मंजली। जवानी जली रे, जवानी जली। ओए माँ। देख भाई सूरजभान, इस बात नै तो सब जाणै हैं कि सूरज के माँ बाप इस दुनिया में नहीं हैं। वो अगर किसी की बात मान सकै है तो वो है तू। अपणे गाम की जमीन पै कोई फैक्ट्री या कारखाना लागै है तो इसमें गाम की ए तरक्की है अर चार आदमियां नै काम धंधा भी मिलै है। सरपंच साहब, बेचारे किसान रो रहे, ले दे के एक जमीन तो बची है और उस पे भी सौदेबाजी चाल रही है। मैं मानू हूं कि चार पैसे उसके घरां आ जाएंगे, पर वे बचे कितने दिन के? गाड़ी खरीद ली, कोठी बना ली, शराब पी ली, जुआ खेल लिया और बस, फिर वो खाली का खाली। उस किसान धोरै ना पैसे बचते और ना जमीन। रही बात सूरज की, वो 100% अपनी जमीन नहीं बेचे। पर कोशिश करण में तो कोई हर्ज नहीं, बात करके देख लियो फिर भी। ठीक है, आप कहो हो तो मैं उससे बात करके देख लूंगा। अरे चल सै, गुंडासी लगवावेगी तू फांसी से भी अरे सूरज। हाँ? ओ सूरज। चाचा। मैं तो तेरे धोरै आऊं था भाई। के बात होगी चाचा? भाई सूरज, वा जो तेरी जमीन है बीहड़ वाली, सरपंच साहब उसनै बड़गांव के पाले सिंह को दिलवाना चाह रहे हैं। मन्नै सुना है कोई तेजाब की फैक्ट्री और एक दो कारखाने आने वाले हैं वहाँ। बाकी तू बता, तू के चाहवै है? देख चाचा, बात इसी है कि आपनै तो बेरा है कि वा जमीन मेरे बाप दादा की पुश्तैनी जमीन है। मेरी खातर सिर्फ वा जमीन कोन्या, मेरे बाप नै अपणे हाथां तै बोई है वा। उस जमीन की खुशबू में मेरे बाप के पसीने की महक आज भी है। मैं आज भी उस जमीन पर खड़ा होकर अपने बाप नै महसूस करूं। फिर भला चंद रुपया खातर उस जमीन नै क्यूकर दे दूं? भाई, मना तो मन्नै भी कर दी थी प्रधान जी तै, पर हेलो, हाँ, कौन? कूण में नहीं, चौड़े में हूँ। किरण बोल रही हूँ मैं। किरण? हाँ बाबा, बीहड़ में जान बचाई थी ना तन्नै मेरी। अच्छा, तो तेरा नाम किरण है? ओ बेटे, जल्दी ए पिछाण गया तू तो। मेरा नंबर किस पे लिया तन्नै? तेरा I card पड़ गया था ना उड़ै, उस पर तेरा नाम और नंबर दोनों थे। चिंता क्यों करे है, वापस कर दूंगी। और हाँ, उस्से कॉलेज में पढ़ू हूँ मैं भी। अच्छा, कौन सी क्लास में? फर्स्ट ईयर में। सुन, मन्नै तेरे तै जरूरी काम है। सीसी रेस्टोरेंट में आ जा एक बार। के काम है? आ जा, फिर बता दूंगी। हेलो, अजीब मुसीबत है यार, या छोरी। ओ बेटे, चिकी, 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 चिकी। ले आ फिर, पार्टी दे। पार्टी? पहला उसनै आ तो जाण दे। फोन पे तो बहुत बकबक कर ली, पर उसकै स्यामी ना बोल्या जा। क्यों? बेरा ना क्यों, वा चीज ए इसी है। तू चिंता ना कर, मैं भी चालूंगी तेरी गैल। पीटना थोड़ी है वो, मैं भी चालूंगी। अच्छा जी, सुथरा छोरा टकर गया तो सहेली नै भूलगी। हाँ। एक नंबर की फंडन है तू। चाल, पर हाँ, छिप के बैठना पड़ेगा। हाय, इतनी कातिल चीज है के? और के? अच्छा, तो मैं रेडी हो लूं। हाँ। Madam, pastry. Welcome madam. हाँ? वाओ। हाय। के काम था मेरे ते? क्यों बुलाया मैं? बैठ तो जाओ। ले, बैठ गया। इब बता, के काम है तन्नै? जी वो, मैं ना कुछ आप तै, आप ठीक हो ना? ना, मोती जा रहा हो रहा है मेरे। बस, यो ही पूछणा था। इब चलूं? नहीं, वो काम था। हाँ, तो के काम था? जी, कुछ खाणा पीणा। इब करी ना काम की बात। मंगा, मंगा। वेटर। Yes ma'am. आण लाग रहा है। दो चाउमीन, दो कोल्ड ड्रिंक। आप कुछ और लोगे? हाँ, दूध पीऊंगा। दूध? क्यों, इतने बड़े रेस्टोरेंट में दूध ना मिलता? जा, सब कुछ कैंसिल और दो गिलास दूध लिया। ठीक है सर, आज तो पहली बार दूध मांगे किसी ने। हरियाणे के हाँ आपां। ये चाउमीन और कोल्ड ड्रिंक ना लिया करता मैं, पर दूध और जूस दब के। कह दे। नहीं। ये लो, पेस्ट्री खा लो। ओह सॉरी, मैं साफ। चांस मत मारे। यो पाणी जूठा है। बेटे किरण, किस्मत है तेरी। रुमाल है? चल, ये बता, के काम था? कह दे। जी वो, आप तै मैं, कॉफी लोगे? मैं तेरा सर फोड़ दूंगा। कदे पेस्ट्री, कदे कॉफी। काम भी था कुछ मेरे तै? क्यों बुलाया मैं? नहीं। अरे यार, क्यों बुलाया मैं? हैं? I love you. कमाल, कमाल की छोरी है तू। पीसे लागेंगे, पीसे। पीसे? हाँ, प्यार करण के पीसे लागेंगे, 5000 दे। लेकिन प्यार तो दिल ते है। ठीक है, तो फिर किसी और ते कर ले। दे दे, दे दे। ये लो। पूरे हैं ना? हाँ, पूरे हैं, 5000। ठीक है तो छोरी, मैं भी तेरे ते प्यार करूँ हूँ। I love you. अरे, लेकिन सुनो तो। मैडम, दूध। इब आया है तू? गया वो सांड? सांड? गुंडा। सूरज, मैं तेरे से सच्चा प्यार करूँ सूरज। या तो छोरी मेरी, जमीन तेरी। पर तू नहीं समझेगा। जमीन मेरी, छोरी तेरी। ये कितने हैं? पाँच। 5 दिन का टाइम है छोरे तेरे धोरे। पाँच, पाँच, पाँच। आज चाहे कुछ भी हो जा, मैं छन्नो ते अपने प्यार का इजहार करके रहूंगा। छन्नो। हाँ? न्यू ठुमक ठुमक के कित जावे सै? डॉक्टर के। डॉक्टर के? क्यों, के होया? मन्ने बता, कित दर्द है? बेरा ना मेरे होठ में के हो गया, पर तू बता, तन्ने के काम है मेरे तै? I love you, darling. सीधा ए कह दिया इसने तो, इब मेरा के होगा? के कह्या तने? मखा, I love you, darling. मैं करवाऊंगी तने इजहारे इश्क। आए, मर गया, आए, ले, आए, मर गया, ले, आए, ले। आए, मर गया। अब कर दे इश्क। आए, आए, मर गया। आए, दिमाग की दही कर दी। तो फिर मैं इनकार समझूं? जा, चला जा, ना तो मेरे हाथां तै खून हो जाएगा। ठीक है, जाऊं हूँ, देख लिए समझ में आवे जे। दिमाग ते पहले। ये? आ, खा ली। एक गया तो दूसरा आ गया। कित जावे सै छन्नो? डॉक्टर के जाऊं हूँ। डॉक्टर के? थोड़ी थोड़ी डॉक्टरी तो मन्ने भी आवे है। हाथ दिखा। ओए, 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 ओए। मेरे होठ में दिक्कत है, नाड़िया वैद। हाय हाय, के हो गया होठ पे? वो के कह्या करे हैं, इन्फेक्शन। मतलब ये नहीं, इन्फेक्शन हो गया। तन्ने इश्क करे कितने साल हो गए? मन्ने हो गए। तेरा दिमाग खराब है, मैं कंवारी हूँ, किस ना करी मन्ने आज तक। फिर इन्फेक्शन कोन्या, फिर तो जंग लाग रह्या सै। आए रे। बेटा सूरज, हॉस्टल में एडमिशन करवा दिया, मोटरसाइकिल दिलवा दी, जो भी इसने चाह्या, हमने सब कर दिया। इब इसका फर्ज बने है कि भाई ध्यान तै पढ़ाई करे। और फिर भी बेटे, किसे बात की जरूरत हो, कोई चीज चाहिए तो भाई सूरज रोज आवे जावे है, बता दिए, हम भिजवा देंगे। ओ चाचा, आप बिल्कुल भी चिंता मत करो, दीपक समझदार है, सब समझे है। वो तो मैं भी समझू हूँ, पर फिर भी ध्यान राखिए। अपना ध्यान मैं अच्छी तरह राख सकूँ हूँ पापा, इब मैं छोटा ना रह्या। चलो अच्छी बात है, तो इब जाऊँ मैं, घरां तेरी चाची इंतजार कर रही होगी, लेट हो गया तो चिंता करेगी। ठीक है चाचा। हाँ। अच्छा चलूँ। ठीक है दीपक भाई, कोई भी जरूरत हो तो बता दिए। भाई मत कह मेरे तै, ना तो तू मेरे चाचा ताऊ का छोरा और ना ही मेरा रिश्तेदार। सिर्फ और सिर्फ तू मेरे गाम का है। मेरे बाप ने तेरे तै थोड़ा सहारा दे दिया था, ना तो तू अनाथ हो गया था। रही बात रिश्ते की, तो तेरा और मेरा 36 का आंकड़ा है, 36 का। तेरे कारण, सिर्फ तेरे कारण मेरा बाप मेरे तै प्यार के दो मीठे बोल नहीं बोल सक्या। कदे मेरे बाप ने मेरे तै बेटे का व्यवहार नहीं करया। उनकी नजर में मैं हमेशा बिगड़्या होड़ आवारा छोरा रह्या। और तू, तू आदर्शवादी छोरा। मेरा बाप तन्ने मेरे तै छीन लिया सूरज, मेरे तै कदे भाई ना कहिए। मेरा बाप तन्ने मेरे तै छीन लिया सूरज, मेरा बाप तन्ने मेरे तै छीन लिया। मेरे तै कदे भाई ना कहिए, मेरे तै कदे भाई, मेरे तै कदे भाई। मेरा बाप तन्ने मेरे तै छीन लिया सूरज, मेरा बाप तन्ने मेरे तै छीन लिया सूरज। मेरे तै कदे भाई ना कहिए, मेरे तै कदे भाई ना कहिए, मेरे तै कदे भाई ना कहिए। शंकर। हाँ चौधरी साहब। तेरे ते एक काम सौंप्या था हथियारां का, के रह्या रे? बिरजू लोहार बाहर है, किसी ने शिकायत कर दी, अंडरग्राउंड है फिलहाल। यो एक सैंपल भेजा है, आप फाइनल कर दो, एक महीने में ही तैयार कर देगा। अच्छा, मार किसी करे है यो? चौधरी साहब, मैं तो आपका नौकर सूं, मन्ने नहीं बेरा यो किसी मार करे है, पर इतना जरूर बेरा है, जो यो नहीं हटाया ना, तो मेरी मार जरूर हो जाएगी। तू डरे बहुत है मुनीम। कित हो जी? खाना खा लो। यो किसे दिन मेरे अटैक ल्या के छोड़ेगी, पीछे पड़ी रहे सुसरी। मखा आ जाओ इब, खा लो कुछ। सवेरे ते कुछ ना खाया आपने। हाँ, हाँ, ना खाया तो दिक्कत हो जाएगी। तू चाल, मैं आया। ले रे मुनीम। नहीं, नहीं चौधरी साहब, मैं नहीं, तुम रखो। इसमें गोली कोन्या, खाली है यो। बेशक तो खाली है, मन्ने तो खाली तै भी एलर्जी है। के मेरा कोडा चाल जा है। ले रे शंकर, संभाल इसने, मैं खाणा खा के आया। ठीक है चौधरी साहब। आ चूरमे, खाऊं तने। आजा, आजा, आजा। ऐ शाबाश। अरे के बात, आज कॉलेज में कोई आइटम ना दिखता? भाई, पीछे देख के सुथरा पीस आन लाग रहा सै। बस देखते जाओ थम। अरे नीतली, हाँ? वो ना मांग लेती, इसमें गिरण की क्या जरूरत थी? हाँ? ले, खा, और ना मांगिए इब। ही मत बोलियो रे, चूरमा खा लियो। पकड़ो रे। छोड़ मने। इतनी गर्मी ठीक ना होती। अर तने पंगा ते ले लिया मेरे। पर तने इब बचावेगा कौन? वो देख, वो बैठा शेर, पाड़ के खा जागा तने। सूरज, सूरज, आके बचा मने। क्यों पंगा लेवै थी अपने फूफा तै? पंगा ले लिया तो ले लिया, इब आके बचा। प्यार करे है ना तू मेरे तै? तेरे तै प्यार करण के पैसे लिए थे, फाइट करण के नहीं। पीसे, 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 मंगता किते का। हेल्प नाम की भी कोई चीज होवे है, आके हेल्प तो कर सके है ना मेरी। हाँ, या बात तो ठीक है भाई। यो। फिलहाल तो इतनी हेल्प कर सकूं। ओए! बात सुन, यो तै सै कॉलेज का माहौल, अर जै असल मर्द का बच्चा हो तो खारी बावड़ी पा जा। खारी बावड़ी ना? हाँ। पहुंच। छोड़ दो मने। और उसकी सोचो। थारे धोरे दो रास्ते हैं, या तो थम अपने आप ने बचा लो, या फिर उसने। क्योंकि मन्ने उसकी फाइट देख राखी है। कमीना है साला, जब मारण पे आवे है तो बस मारे जा है, मारे जा है, मारे जा है। कोई बात होई? भाई, के बात? इब ते आया नहीं वो? अरे कबूतर सै, डर क्या होगा? दो चीज बहुते खराब हैं, एक मैं और एक मेरा दिमाग। कहूँ था ना, दो चीज बहुत खराब है, एक मैं और एक मेरा दिमाग। घर के थमने कॉलेज में पढ़ण ताई भेजे हैं, चुपचाप पढ़ लिया करो, नहीं तो छोड़ूंगा नहीं। अरे काका, नू तो बता दे तू सै कौन? ओए! ओए! हाँ जी। हाँ, हाँ। जल्दी आ। आया जी। राम राम भाई। इसने बता, मैं कौन हूँ? फुल्लां में गुलाब, लखनऊ में नवाब, गले में सोना, टेंशन में रोना, प्यार में गम और हरियाणा में हम फेमस हैं। सुणो हो के, मैं न्यू कहूँ थी, अपणे दीपक नै हॉस्टल में गए घणे दिन होगे। एक बार उसनै संभाल आते और थोड़ा घी भी दे आते। घी तो सूरज भी दे आवैगा। इस बात नै तो मैं जाणू थी कि थम कोनी जाओ उसके धोरै। मैं मानू हूँ, वो नादान है, गलती कर दे है, पर सै तो अपणा बेटा ए नै। आप नहीं जाओगे तो मैं जाऊंगी। तू जो 24 घंटे उसनै मेरा बेटा, मेरा बेटा कहे जा है ना, इसका मतलब यो होया कि तू तो उसते प्यार करे है और मैं प्यार करता नहीं। मैं अपने मन की मन में राखूं हूं ताकि वो बिगड़ ना जा। तू के जाणेगी बावली उस बाप का दर्द जिसका बेटा उसकी कदर ना करता हो। मेरा दिल भी खूब करे है कि मैं उसने छाती के ला लूं, पर वो मन्ने कुछ समझता है तो कोन्या। देखो, थम मन माड़ा मतना करो। इब वो हॉस्टल के शहरी माहौल में रहण लग गया। इब उसमें बदलाव जरूर आ गया होगा। ठीक है, तो फिर न्यू करिए कि कुछ लाड्डू और बना दिए मेरे लाडले ताईं। और देखे, मेरा वो नया कुर्ता जरूर प्रेस कर दिए। हॉस्टल में लागना चाहिए कि भाई दीपक का बाप आया है। ठीक है जी। चालो पापा, ईब चालो। क्यों, उलझा दिए ना? चाल तो तन्ने अच्छी चाली बेटा, पर भूल्या मत कर, मैं भी तेरा बाप सूं। चाल। चीटिंग, चीटिंग, चीटिंग। आपने मेरे साथ चीटिंग करी है। मेरा वजीर उरे था ए ना, मैं ना खेलती आपके साथ। अच्छा, तो फिर या बात सै, तेरी मेरी कुट्टा, कुट्टा, कुट्टा। लो जी, गर्मा गर्म चाय। फेर लड़ पड़े खेलते खेलते। या तो बाळक है, पर ये भी बाळक गेल्या बाळक हो जा है। 1 मिनट में ठीक कर दूंगी दोनुआं ने। डाइनिंग टेबल पे गर्मा गर्म पकोड़े धरे हैं, जिस किसी ने खाणे हो पहुंच जाओ। हैं? अरे मन्ने तो बख्श दो। तो जाओ। चीटिंग, चीटिंग करी है इसने। क्यों पापा, आप भी तो चीटिंग करके ही जीते थे ना? वाह, वाह चीटिंग थी। बस तो, या भी चीटिंग ना है? हे भगवान, मेरी समझ में ना आती थारी। और आप, आप तो बाळक तै भी बिगड़ हो। या उम्र न्यू खेलण कूदण की ना है। या ए तो उम्र खेलण कूदण की है, सुमित्रा। ओहो, कुछ डिग गया ना तो बुढ़ापे में ठीक नहीं होया करता। ना मम्मी, मेरे पापा नै बुड्ढा ना कह दियो। एक नंबर का छोरा पड़्या है इब्बे तो। हे भगवान, मेरी समझ में ना आती थारी। ईब तै ही तो लड़े थे, इतनी जल्दी प्यार भी उमड़ गया। या ए तो खास बात है म्हारी। बुरशट के नीचे के लुकोया तन्नै रे? कुछ ना, किताब है। कित गया था? क्यों? कौन है ये? अरे दीपक का भाई है सूरज। क्यों के? तेरे रूम में गया था, तेरे रूममेट कहवैं थे कि तू सिगरेट और दारू पीण लाग गया। अरे साले जळे हैं मेरे तै, और मैं चाहे जहर पीऊं, तन्नै के? इतना खर्चा तेरी सिगरेट और दारू खातर नहीं, तेरे फ्यूचर खातर करण लाग रहे हां। अपणे बाप के पैसां की पीऊं, पर तू क्यूकर समझेगा? तेरे तो बाप ए ना है। हाँ, मेरा बाप ना है। तेरे तो बाप है, पर उसका बेटा ना है। हैं? चाचा, हाँ, मैं तो बाइक साफ करूँ था, तड़के जाणा है ना। अर ध्यान राखिए, कदे दीपक आके मेरा गुण गाणा फेर शुरू कर दे। भाई, साची बूझे ना, तो मेरा मोह दीपक तै ज्यादा तेरे में है। वो तो 10 जन्म में भी इतना समझदार नहीं हो सकता। बस आड़े तो मार खा गया अपणा समाज। माँ बाप अपणे बाळकां की तुलना दूसरे तै करे जा हैं। सारी हाण अपणे के दोष और दूसरे की बड़ाई। जै आप दीपक आगे सारी हाण मेरी बड़ाई करे जाओगे तो वो सुधरेगा थोड़ी, और बिगड़ेगा। हैं? उसके दिमाग में हीन भावना आ जाएगी, चिड़चिड़ापन आ जाएगा। या बात तू साची कहे भाई। भाई, या गलती तो अनजाणे में ज्यादातर माँ बापां तै हो जाए। तो फिर? आहा, छन्नो। नीचे उतर ले। कत्ती भी ना। ले चल आज तो। अच्छा, कित? कित्ते भी, कुछ दिखा ल्या। दिखा ल्याऊं तन्नै, के दिखा ल्याऊं तन्नै? खेत में चाल, सरसों दिखा ल्या, आच्छी बड्डी बड्डी हो रही है, फूल आ रहे हैं। हो सके उन फूलां नै देख के तू भी मेरे दिल की बात समझ जा। क्यों पंगा ले रही है? सूजी सूजी हांडेगी, जै नीचे पटक दी तै। राजी राजी उतर ले, उतर। पागल। किमे करता ना, धरता ना, बॉस बना घूमे जाए। पीछा तो मैं भी नहीं छोड़ूंगी बेटे। ले बेटे, इसमें घी है और इसमें लाडू। तेरी माँ ने बड़े लाड चाव तै बनाए हैं। ना भाई दीपक, चाचा झूठ बोल रहे हैं, लाडू चाचा ने बनवाए हैं। और एक बात और बताऊं तेरे को, मेरे तै डेली पूछ ले कि मेरा लाडला दीपक ठीक है ना। कई बै तो तन्नै याद करके रोण भी लाग जाए। पापा, अगर या बात है तो मैं भी डेली अप डाउन कर लिया करूँगा। ना बावळे, तू आड़ै आराम तै पढ़। तू ए तो है जो मेरे सपने पूरे करेगा। हमने तो अपनी जिंदगी काम में बिता दी। बचपन कद गया, जवानी कद बीत गई, बेरा ए ना पाट्या। पर तू है ना इब मेरा बचपन और मेरी जवानी जीवण ताईं। तू कुछ बण के दिखा दीपक। अच्छा, तो मैं चालूं। ठीक है। अरे दीपक, यो के करे है? दिखता कोन्या, बाय करूँ हूँ। मतलब, अपणे पापा नै कह के फेर मत आइयो। क्यों? ईब के कर दिया इसा मन्नै? अरे, हमेशा हम जाण आळे नै न्यू बाय करां हां। मतलब? फेर मत आइए भाई कदे। न्यू भी करके देखिए, स्यामी आले नै कितनी खुशी मिलेगी। तेरा आगे पाछे है कोई बाय करण खातर? नहीं ना? फिर मन्ने के समझावे तू? ठीक है भाई, ठीक है। तेरा यो बेटा कित था, तेरा यो दीपक कित था? मैं नहीं रह सकता बेटे तेरे बिना। मन्ने माफ कर दो पापा, मन्ने माफ कर दो। मन्ने उस छोरे के दे रैपटे, दे रैपटे बक्कल तार दिया है। वो देख। भाई, माफ कर दे भाई मन्ने। कॉलेज का बदमाश तो तेरे सूरज के पायां में पड़ा है। माफ कर दे भाई, गलती होगी भाई। अरे कोई बात ना, जो हो गया सो हो गया। मन्ने लागे वो भी सुधर गया। चल खड़े हो। ना भाई, जब ताई माफ नहीं करोगे, पां नहीं छोड़ूंगा। अच्छा तो माफ कर दिया, ठीक है, चल खड़े हो। हाँ, ठीक है भाई। भाई, मन्ने नहीं बेरा था किरण अपनी भाभी है। आज तै पाछे भाभी ने तै के, किसे भी छोरी ने कुछ नहीं कहवांगे अर आच्छी ढाल पढ़ाई करांगे। बस भाई, आप अपना हाथ राखियो मेरे सिर पे। अरे ऐसी कोई बात ना है, हम सब भाई हाँ। थम ठीक ठाक पढ़ाई करोगे तो थारे माँ बाप का पैसा बर्बाद नहीं जाओगा। बहुत मेहनत मजदूरी करके पढ़ावै है अपने बच्चां ने माँ बाप। अगर कामयाब होगे तो माँ बाप की तपस्या सफल हो जा है। ठीक है ना? ठीक है। आजा। के होया किरण? प्लीज चुप हो जा। नहीं। पर न्यू ते बता, बात के हुई? मैं तो सूरज ने बावली बूच ला रही थी, पर वो तो बहुत समझदार लिकड़ा। देख्या, इब किसी समझदारी की बात कर रहा था। हे भगवान, यार रोवण की नी, खुशी की बात है। अरे सुन, विक्की के कह था? भाभी। हैं? उसकी लंगोटी ना खोल दी मैंने। ये आ गया। ओए! भाले सिंह। सूरज कौन है रे? क्यों, टिक्का करोगे? टिक्का करेंगे नहीं, टिक्का लगावेंगे। के बात है भाई, के काम है सूरज से? उसकी जमीन पसंद है मन्ने, फैक्ट्री लगाऊंगा उस पे। राजी राजी दे देगा तो ठीक, ना देगा तो ये तो खामखा की जबरदस्ती है भाई। जिस जमीन पे मन्ने फीता गेर दिया, समझो वो जमीन मेरी। बुला उसने। अगर वो होता ना, तो इतनी देर ना लगाता, तुरंत फैसला। वो तो शहर गया। चुपचाप आके साइन कर आवेगा, कह दिया उसने। और हाँ, जमीन के बीच में जो आवेगा। बोल दे मेरी। खाऊं कोन्या, दे दूंगी। किस टाइम आई? थोड़ी देर पहले। कोई काम है मेरे तै? हाँ, पोलियो की दवा पिलाणी है तेरे तै। बुड्ढा खुसट हो गया, इतना भी नहीं समझता कि एक छोरी एक छोरे तै अकेले में क्यों मिल्या करे। हाँ, तै ना बेरा मन्नै, तू बता दे, सीख जांगा। जब एक प्रेमिका अपने प्रेमी तै मिले है ना, तो दोनों प्यार की बात करया करे, एक दूसरे का हाथ पकड़या करे। इसमें कौन सा बड्डी बात है? ले पकड़ा तेरा हाथ। इतनी जोर तै पकड़या करे के? तन्ने तो कही थी के हाथ पकड़या करे। मर्द माणस तो नुए पकड़या करे। प्यार तै पकड़या करे। ले, पकड़ लिया। फिर अपने पास खींचा करे। खींच लिया। और कमर पे हाथ रखा करे। ले, रख दिए। फिर गले मिल्या करे। ए लुच्ची। के है? मैं तो सिर्फ गले मिल रही थी, ऐसी वैसी छोरी ना हूँ मैं। तो किसी छोरी है तू? मैं इतना भी बावला ना हूँ, यो सब ब्याह के बाद करया करे। तो कर ले ब्याह मेरे तै। कती ए मरे है के तू? पढ़ लिख के बन तो जाण दे कुछ मन्नै। मैं सब समझ गई सूरज, तेरी नजरां में मेरी के इज्जत है। तू उन स्टूपिड छोरियां में गिनती करे है ना मेरी, जो छोरी बेकार होवे है। मैं तेरे तै सच्चा प्यार करूँ हूँ सूरज, पर तू नहीं समझेगा। पत्थर दिल है तू, पत्थर दिल। आज के बाद मैं तन्नै कदे डिस्टर्ब नहीं करूँगी। बाय। इसमें रोवण की के बात थी? हाँ चाचा, चूरमा बनवा लिए आज। दिमाग खराब कर गया मेरा एक जना। ए रीना, सूरज देख्या है के तन्नै? वो रहा बाइक पे। सूरज, सूरज, सूरज। हैं? के बात सोनिया, इतनी परेशान क्यों हो रही है? वा इतनी परेशान हो रही है अर तू आराम फरमा रहा है। कौन? किरण? हाँ, तन्नै किरण तै इसा के कह दिया? मतलब? मतलब के उसने दारू पी ली? हाँ, पी रही है वा ठर्रा। बेरा है मन्नै उसका, एक नंबर की नौटंकीबाज है वा, कुछ ना हो रहा उसके। सही कह्या है किसे ने, सच्चे प्यार की कदर ना है इस दुनिया में। वा तेरे तई अपनी जान भी दे सके है, इतना प्यार करे है तेरे तै। पर तू, खैर, मन्नै के, मन्नै बतानी थी, बता दी, आगे तेरी मर्जी। सच कहवै है तू? दारू पी है उसने? हाँ। कित है वा? के बेरा, ढूंढ ले। यारो मन्नै माफ करियो, मैं नशे में हूँ। समझे के है वो छोरा अपने आप नै? उसने किरण की फीलिंग नहीं समझी, किरण की। रुक, रुक। अरे वो। पी मैं रही हूँ, विजय यो रे, यो रे। ये सांग है यो। चल, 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 चल। साइड हो ले। मारूंगी, बावले बूच। कौन है रे तू? अरे यो छुरा सा क्यों तान रहा है? लाग जाएगी मुन्ना। जा, घर आ जा, माँ बाट देख रही होगी। जा। फालतू की बकवास नहीं, चुपचाप ये चेन और अंगूठी काढ के दे, नहीं तो सब्जी की तरियां चीर दूंगा। नहीं मानना तू? ये, जल्दी कर। अच्छा, ले बोतल पकड़। रुक, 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 रुक। ले, ये भी ले, ये भी ले जा। और ये सारी चीज तू पहर ले, लुगाई बन जा। बोतल दे मेरी। न्यू कुकर अपने बाप का माल समझ लिया? अरे, ले सारा माल दे। ना जी, मैंने कुछ ना लिया। अच्छा, राजी राजी ना माने तू, हैं? सुण, किमे गेर रहा है के? के जी? अरे किमे पीसे पासे गेर रहा है के? ना जी। सच बता। लो जी, और कुछ ना है जी मेरे धोरे। किरण। अरे, फेर आया तू? मैं सूरज हूँ। सूरज? हाँ, तू तो सूरज है। ऑटो आ गया। के सौदा ले रहा है यो? अजीब आदमी है यार, अपने काम ते काम रखे ने। कित्ते ल्याया इन्ने? न्यू मत पूछ अक कित्ते ल्याया हूँ इन्ने, न्यू पूछ अक कित ले जाऊंगा इन्ने। अरे या पूछने की जरूरत है? एक नंबर का होटल बेरा है मन्ने। First class room, double bed, TV, attach bathroom, सस्ते का सस्ता और बढ़िया का बढ़िया। आजा। तेरे कान के नीचे धरूंगा दो, या मेरी जानकार है, इसके घरां पहुंचानी है या। कितने पीसे लेगा? इन्हें तो मैं उआं छोड़ आऊंगा, बिठा दे। अच्छा, तेरे गाम की छोरी है या? अरे नुए सोच ले, बिठा। पैर कर ऊपर। क्या बिठा बैरी? अरे तू कित बैठ गया? तेरे पीसे लागेंगे। न्यू सोच लिए के छोरी गेल बटेऊ भी था। चाल इब। अरे चालना कित है, न्यू तो बता। किरण, किरण, थारे घर का एड्रेस के है? फूके ना घर ने, ठेके पर चल। बताइए, घर का एड्रेस के है? 355, सेक्टर 3। 3। माना मेरी जान, हम तेरे कसूरवार सै, तेरी इस रजा के पीछे बस तेरा प्यार सै। सच कहूँ तेरे बिन रह नहीं सकता, प्यार कितना है शब्दां में कह नहीं सकता। तू मेरी जिंदगी, मेरी रूह हो गई सै, तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै, तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै, तेरी आदत हो गई सै। सुबह तेरी बातें मेरी, शाम तेरी यादां में, रातें गुजरती मेरी बस तेरे ख्वाबां में। बहता है प्यार तेरा मेरी नस नस में, पल भी न दूर रहना इब मेरे बस में। मेरी सांसां ते जरूरी इब तू हो गई सै, तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै, तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै, तेरी आदत हो गई सै। तेरा साथ सै जणू जिंदगी बहार सै, तेरे बिना लागे मन्ने सब बेकार सै। ख्वाबां ख्यालां में भी तेरी बातें चलती रहे, तेरे आने जाने पे। तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै। तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै। तेरी आदत हो गई सै। कितनी सै भीड़ आड़ै, मैं तो बस चाहूँ तन्ने। कितनी आवाजें सैं, दिल बस सुनना चाहवै तन्ने। तेरा सुरूर सै, तेरे नशे में सूं मैं। पल भर का प्यार कितना, खुद सकते में सूं। मरने की हद तक दिल लगी हो गई सै। तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै। तेरी आदत, तेरी आदत, तेरी आदत हो गई सै। तेरी आदत हो गई सै। आई, आई, आई। हैं? किरण? किरण, की होया इसकै बेटा? जी, इसकी तबीयत ठीक ना है, चक्कर आवैं थे इसनै। मेरा नाम सूरज है, मैं इसके कॉलेज में पढ़ूँ हूँ। भीतर ले चल बेटा इसनै। जी आंटी। अरे, मैं तो पहले भी कहूँ थी, वहाँ सामने बेड पे लिटा दे। हाँ, उस पे ना। किरण, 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 बेटा किरण। सुमित्रा, के होया किरण कै? तबीयत खराब है, चक्कर आ गए। और ये कौन है? यो सूरज है, किरण के कॉलेज में पढ़ै है। नमस्ते। बैठ बेटा। बस अंकल जी, मन्नै देर होवै है। मेरा घर गाम में है, कुलताजपुर में। चलो। सूरज, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ सूरज, मैं तेरे बिना मर जाऊंगी सूरज। सूरज, सूरज। बेटा सूरज, किरण मेरी इकलौती बेटी है। अगर थम ब्याह करणा चाहो तो हमनै कोई एतराज नहीं बेटा। बस थारे घर के राजी होणे चाहिए बेटा। जी, मैं अकेला हूँ। माँ बाप, दादा दादी। सॉरी बेटा, हमनै बेरा नहीं था। अंकल जी, किरण मन्नै पसंद है, पर मैं गाम नै नहीं छोड़ सकता। गाम में मेरा वो घर है जिस घर में मेरी माँ की डोली आई, जिस घर में मेरे माँ बाप ने अपनी जिंदगी बिताई। मैं उस घर नै नहीं छोड़ सकता। और फिर किरण शहरी तौर तरीके की छोरी है, गाम में उसका गुजारा नहीं हो सकता। पागल है, नादान है। बाद में पछतावेगी। और फिर गाम में इतनी सुविधा ना है, उसका रहन सहन बहुत अलग है। सूरज, ओ सूरज। के बात होगी चाचा? भाई, जल्दी चाल, रिपोर्ट लिखावांगे। रिपोर्ट लिखावांगे? किमें बात भी होई होगी। भाई, जल्दबाजी में कोई गलत फैसला नहीं लेना, थाने में चालांगे। ओहो चाचा, किमें बात का भी बेरा हो, अक मैं जाके बैठ जाऊं थाने में। वो चौधरी पाले सिंह आया था अपने आदमियां के गेल्या। तेरी बीड़ आली जमीन का नाप भी ले गए और धमकी भी दे गए अक के तो चुपचाप अपनी जमीन दे देगा और ना तो हम जबरदस्ती लेंगे। और जो कोई बीच में आवेगा, उसने मार। सुन। अरे, अरे, ये कौन है भाई? कभी देखे? अरे, किसते मिलना है छोरे? थमने क्यों बताऊं? हैं? चौधरी, 10 किराए के टट्टू मुंजिये ले जाके मेरी जमीन का नाप लिया तन्ने। हिम्मत है तो स्यामी आ, जे तेरा नाप लेके तेरी चिता तैयार नहीं करती, तो असल बाप का नहीं मैं। छोरे, उल्टा चला जा इड़े तै, कदे अपनी ए चिता तैयार करवावे। रुक जा तू। तू है के वो चौधरी जो मेरी जमीन हड़पना चाहवै है? बोल। इस सिचुएशन में मैं दो बात कहना चाहूँ भाई। पहली बात तो मैं तेरी जमीन ने नहीं हड़पना चाहता, और दूसरी, मैं तो चौधरी ए कोन्या। अरे इसे इसे भी चौधरी होया करे के? मैं तो मुनीम हूँ, मुनीम। तो फिर चौधरी कित है? चौधरी साहब तो शहर गए। तो ठीक है, आ लेने दे उसने, मैं भी आज फैसला करके जाऊंगा। कान पकड़। क्या कहो जी आप? कान पकड़। लो जी, पकड़ लिया। इमे कौन सी बड़ी बात है? मुर्गा बन, मुर्गा। मुर्गा? मुर्गा नहीं जी। मुर्गा बन नहीं तो। नहीं तो के जी, बनण लग रहा जी। लो भाई, मुर्गा भी बन लिया और सारे काम हो लिए। मेरे तो इब्बे याद आई कि चौधरी साहब तो 4-5 दिन में आवैंगे शहर में तै। तो ठीक है, समझा लिया उसने। मेरी जमीन की तरफ देखण की भी जरूरत नहीं है। फीता गेरेगा मेरी जमीन पे। नौटंकी साला। पापा, मैं सूरज खातर किसी भी जगह रह लूंगी, किसी भी हालात में रह लूंगी। उसके बिना खुश तो तब रहूंगी ना, जब जी पाऊंगी उसके बिना। पापा, प्लीज पापा, मैं सूरज से मिलना चाहूँ, उसके गाम जाना चाहूँ। प्लीज पापा, वो बहुत अकेला है। मन्ने तो आज बेरा लग गया कि उसके माँ बाप नहीं है। इतना अकेला होते हुए भी उसने कदे महसूस नहीं होण दिया। मन्ने बेरा है कि मेरी बेटी कोई भी गलत कदम नहीं ठावैगी। और फिर ईब तो तू इतनी समझदार होगी कि आच्छे और बुरे की पहचान सै तन्ने। और फिर सूरज, सूरज हमने भी तो पसंद है। क्यों सुमित्रा? बेटी की खुशी में म्हारी खुशी है और सूरज बहुत नेक छोरा है। जा बेटी, देर ना कर, जा। Thank you पापा, thank you. यो है सूरज का घर। जी ठीक है, thank you. देख्या छन्नो, सूरज किरण तै प्यार करे है। इब बोल, के विचार है म्हारे बारे में? ये जरूरी ना है कि जिससे हम प्यार करें वो मिल भी जा, पर थारी समझ में ना आवेगी या बात। म्हारी समझ में तो सचमुच ना आई या बात। अरे वाह, मम्मी पापा और दादाजी तो बहुत सुंदर हैं। किरण। कुछ मत बोल। देखा आपने, आपका बेटा इब भी मेरा प्यार समझ नहीं पाया। जनाब ने खुद ए तय कर लिया कि मैं गाम में नहीं रहूंगी। क्यों नहीं रहूंगी मैं गाम में? इसने कह दो किते और रहना है तो रह लेगा, मैं तो आपके साथ ही रहूंगी इसी घर में। हाँ किरण, मैं कुछ मत बोल। मन भा गई सनम, तू बसी दिल में जान की कसम। तेरा मेरा साथ छोरी जन्म जन्म, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया। इश्किया हवा चली, तू नजर ने भाया। चांद का तो टुकड़ा छोरी जो जमीन पे आया। इश्किया हवा चली, तू नजर ने भाया। चांद का तो टुकड़ा छोरी जो जमीन पे आया। तोड़ के सितारे ला दूं, तोड़ के सितारे ला दूं, बना लूं दुल्हन। तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया। बेकरारियां बढ़ी, चैन मेरा खो गया। तेरा साथ पाके मेरा ख्वाब पूरा हो गया। बेकरारियां बढ़ी, चैन मेरा खो गया। तेरा साथ पाके मेरा ख्वाब पूरा हो गया। मिलजुल के बांटां दोनों, मिलजुल के बांटां दोनों, खुशी और गम। तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया। सूरज तू मेरा, मैं किरण तेरी जाने जान। बिना तेरे जीना मुश्किल, दूर ना मेरे ते जा। सूरज तू मेरा, मैं किरण तेरी जाने जान। बिना तेरे जीना मुश्किल, दूर ना मेरे ते जा। पलकें बिछा दूं जहां, पलकें बिछा दूं जहां, रखे तू कदम। तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया, तेरे ते प्यार होया। कॉलेज में पढ़ने वाला एक मामूली सा छोरा मेरे ठिकाने पे आके, चौधरी बाले सिंह के ठिकाने पे आके, मेरे आदमियां ने पीट के सरेआम धमकी दे के चला गया। मिलना पड़ेगा, उसते मिलना पड़ेगा। मैं तो पहले में कहूँ था चौधरी साहब, इस चिंगारी ने ज्वालामुखी बनन ते पहले में बुझा दो। कित पढ़े है वो छोरा? शहर के कॉलेज में। माँ बाप? नहीं है। भाई बहन? नहीं है। कोई रिश्तेदार, यारा प्यारा? कोई भी तो नहीं है, बस गांव वाले हैं, उन्होंने चाचा ताऊ कहे। जब्बे तो या अकड़ है उसमें, कुछ खो देने का डर तो है नहीं उसने। बस एक ए चीज ते प्यार है और वा है जमीन। एक झटका देना पड़ेगा उसने। घर में घुस के तोड़ फोड़ करी है, आदमी पीटे हैं, जान ते मारण की धमकी दी है। आप एफआईआर करा दो, बाकी मैं संभाल लूंगा। और मैं उसके पीछे पड़ गया, हैं? आ रहा है। या आज बोरिया बिस्तर ठा के कित चाली भाई? आगे, आगे। अरे छन्नो, आज यो बैग ठा के कित चाली? मन्ने लागे है या जरूर स्कूल में जावे है। मैं जाऊँ हूँ अपने घरां। बात इसी है, मेरी बुआ बीमार हो रही थी, ज्यां ताईं आ रही थी। इब बुआ ठीक होगी तो जाणा तो पड़ेगा ना। और फिर मन्ने बीए के पेपर भी देणे हैं प्राइवेट से। फिर हमने न्यू कल्यां ने छोड़ के चली जावेगी के तू? तन्ने एक बार भी इन लड़धुआं का, मेरा मतलब सै इन गाभरुआं का ख्याल नहीं आया? तम जाओ भाड़ में, ख्याल राखे मेरी जूती। मैं चाली, मन्ने देर हो रही है। जा, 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 कौन सी तेरे बिना भैंस म्हारी दूध तै नाटेगी? अर जे तू पीछा छोड़ देगी, तो माँ मेरी प्रसाद बांटेगी। रहा गलत इश्क की मैं नादान पकड़ बैठा, एक बावली गाधड़ी के मैं कान पकड़ बैठा। भाई। भाई। सोनिया तो एक दो छोरां ने प्रपोज के कर दिया, पूरी हवाबाजी मारी है भाई। बस बस, घणी नहीं फेंक्या करें। ठीक है भाई, घणी फेंके तो खत्म होण का खतरा रहे। चल रहा है। के बात है इंस्पेक्टर साहब, के करया है सूरज ने? इससे तो पूछ ले के करया है। के बात है सूरज? के बेरा के चक्कर है? चक्कर? चक्कर तो हम बतावांगे तन्ने, चल। अरे? इंस्पेक्टर साहब, जै पुलिस की वर्दी बीच में नहीं होती ना, तो भाई का हाथ लाण का मतलब 1 मिनट में समझा दें। मोंटी, सारी हाण एक सी बात नहीं करया करे। पहला बात तो पूछ ल्यां, बात है के? बड़गांव के चौधरी पाले सिंह के घर में घुस के तोड़फोड़ करी है, मारपीट करी है, जान तै मारण की धमकी दी है। चौधरी पाले सिंह कौन है सूरज? अरे अपना उसते के लेना देना? मन्ने तो नाम पहली बार सुण्या है। अरे कोई जमीनी झगड़ा है। चले। छोड़े। चल। चलण लग रहा हूँ। ये तरीका है इसका। बैठा इसने। चलो, बैठो। अरे बैठ ले। चलण लग रहा हूँ ना। हाँ, आराम से बैठ जा, चल। हाँ, तो आराम से चल। किरण, तू अंकल जी का फोन कर दे। एकदम सही आइडिया है, वे बड़े भी हैं और समझदार भी। अरे ओ हवलदार। जी जनाब। अरे वो लठ ल्या जिसने तेल प्या रख्या है, आज संवारूंगा इसने मैं, मैं बनाऊंगा इसने बहुत बड़ा गुंडा। पापा, सूरज ने इब्बे पुलिस पकड़ के लेगी। के बात हुई बेटा? अरे ओए! ओए, ढंग तै बात कर, मैं इंस्पेक्टर हूँ। तेरे जिसे चौधरी के दल्ला ने मैं घंटा नहीं मान्या करता। बेरा ना, वो पुलिस इंस्पेक्टर तो नू कहवै था कि किसी चौधरी पाले सिंह के घर ने मारपीट करी है। आप जल्दी आओ पापा। बेटा, तू थाने में पहुंच, मैं वकील तै मिलके यो आया। जान तै मार सके है मन्ने? अरे, मार सके है जान तै मन्ने? नहीं ना, तो मेरी कान्या आंगली भी ना कर दिए। पीटना तो बहुत दूर की बात है, ना तो बाहर लिकड़ती ए सब तै पहला तन्ने मारूंगा। जनाब, चौधरी साहब का फोन है। कह दे, तबीयत खराब है। हाँ जी, जनाब के दस्त लाग रहे हैं, बाद में बात करियो। मैं पुलिस थाने में जाऊँ दीपक, और गांव में ना बताइए किसी ने। नमस्कार जी। इंस्पेक्टर साहब, सूरज ने छोड़ दो। इसने नहीं छोड़ सकते, यो तो बहुत बड़ा मुजरिम है। सूरज बहुत शरीफ और नेक छोरा है, मैं आच्छी तरियां जाणू हूँ। कुछ ना कुछ चौधरी साहब की गलती होगी, ना तो मारपीट, मारपीट तै सूरज का के मतलब? ये लो सूरज की जमानत के कागज और मेरा जिम्मेवारी नामा। हवलदार। जी जनाब। जाण दे इसने। जा भाई। जब कोई उसके आगे पाछा ही ना था, तो जमानत करवाई किसने? एक छोरी और उसके बाबू ने कराई है जमानत। छोरी? इब आई बात समझ में। छोरा इश्क के चक्कर में पड़ गया। इब आया ना उस पहाड़ के नीचे। यो प्यार भी बड़ी कमाल की चीज है मुनीम। इस प्यार के चक्कर में फंस के आदमी वो काम भी कर जा सै जो कदे उसने सोचा भी ना था। चौधरी साहब, कुछ उल्टा सीधा काम ना करियो इब। मामला थोड़ा ठंडा हो जाण दो। तू घबरा मत दरोगा, मौका देख के मारेंगे चौका। इतना गुस्सा ठीक ना होता। आर या पार, चौधरी के घर चाल के फैसला ही कर ले आज। तू सूरज ने समझावे है या आग लगावे है? आग लाण की बात के है इसमें? ठीक तो कह है, सबके सामी पुलिस पकड़ के लेगी भाई ने। ईब सबकी सामी? तन्ने सबक सिखावेंगे। कोई ढंग की बात करेगा आड़े? सब के सब एक जिसे हैं। थमने बेरा है ना इसका, उसने मार देगा या मर जाएगा, के हासिल होगा फिर? अगर कुछ उल्टा सीधा किया ना, तो समझो किरण मर गई। आज के बाद मरण की बात करी ना, तो जान तै मार दूंगा। तो क्यों करो हो इसी बात? एक खुशखबरी है, सुनाऊं? जल्दी बता। काल दीपक के पापा जांगे। काल पापा जांगे थारे रिश्ते की बात करण ताईं। ओ बेटे, फिर तो इसी बात पे पार्टी होनी चाहिए। क्यों नहीं, क्यों नहीं? अरे यार, पार्टी दीपक देगा। हाँ, हाँ, जरूर। वो छोरा इब चुप नहीं बैठेगा चौधरी साहब। अर पुलिस ने उसका खूब रिमांड लिया होगा। आए मर गया, आए मर गया, खूब करी होगी उसने। अर खामखा की दुश्मनी भी मोल ले ली उसने। अर फिर भी उसकी वा जमीन हासिल ना हुई। जमीन तो उसने देणी पड़ेगी हर हालत में। जब चौधर खातर सूरज सिंह की जान ले सकूं हूँ, तो जमीन खातर सूरज की भी जान ले सकूं हूँ। अच्छा, तो यो है आपका असली चेहरा। आखिर सच्चाई स्यामी आ गई। ईब करूँ 100 नंबर पे फोन। रुक जाओ थम। रुक जा तू। छोड़ दो मन्ने, मन्ने छोड़ दो, छोड़ दो। पुलिस ने बुलाओगी तू, पुलिस ने, हैं? पुलिस ने बुलाओगी तू। सुमन, सुमन। मेरी बहू मर गई। म्हारे तो भाग खुल गए चौधरी साहब, जड़ै म्हारी बेटी चाहवै थी, उड़ै रिश्ता होण लाग रहा है। और फिर सूरज भी तो लाखों में एक है। या बात तो ठीक कह रही चौधरी, सूरज वाकई है बहुत बढ़िया छोरा। चंदन साहब, फिर देर किस बात की? होण दो ना ब्याह की तैयारी, बजण दो ढोल और बणण दो लाडू। अच्छा, आज मैं बहुत खुश हूँ। क्यों? ब्याह पक्का हो गया ना। अरे मैं भी बहुत खुश हूँ। क्यों? मेरा भी तो ब्याह पक्का हो गया। सुन, आसपास कोई होटल है के? के खाणा था? खाणा ना है, जाणा है, सुसु करना है। यो कितना मैदान खाली पड़ा, अक होटल में न्यारा मुँह उतरै है। मजाक नहीं, सचमुच करना है, जल्दी बता। गाम के लुगाई तै न्यू कर ले, कित्ते हो? कित्ते हो? कित्ते हो? देख, किसी का खाली प्लाट हो, खेत हो, भरे बाजार में किसी की दुकान का पिछवाड़ा हो, कित्ते रोक काट दे मेरी मिट्टी। उननै शर्म ना आवै? इसमें शर्म की क्या बात है? आसान सी ये बात है। देख, उड़ै जा, होटल में जा। नहीं। चल, मैं चालूंगा तेरी गैल। पागल है के? मैं अपने आप चली जाऊंगी। हाँ तो फिर? ओए। सूरज! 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 छोड़ दो उसको, छोड़। अच्छी तरियां तोड़ दिया ना? हाँ, अधमरा कर दिया। आ जाऊं मैं? बेशक। देख लिए कदे फेर उठा हुआ। कोई दिक्कत ना है, आ जाओ। चलो तो चौधरी साहब। ओए। मैं हूँ चौधरी पाले सिंह। कितनी बार तने मेरे ते पंगा लिया? जमीन, जमीन, जमीन। जान ते भी ज्यादा प्यारी है तने जमीन। चौधरी साहब, इसकी जान तो आजकल यो छोरी हो रही है। सूरज, सूरज। ये कितने हैं? पाँच। कितने हैं? पाँच। 5 दिन का टाइम है छोरे तेरे धोरे, या तो छोरी मेरी, जमीन तेरी, या फिर जमीन मेरी, छोरी तेरी। हट! नहीं, सूरज, सूरज, सूरज। बिना तेरे जीना मुश्किल, दूर ना मेरे तै जा। तेरा मेरा साथ है, जन्म जन्म। सूरज, सूरज, सूरज। मैं तेरे तै सच्चा प्यार करूँ सूरज। या तो छोरी मेरी, जमीन तेरी। पर तू नहीं समझेगा। जमीन मेरी, छोरी तेरी। ये कितने हैं? पाँच। 5 दिन का टाइम है छोरे तेरे धोरे। पाँच, पाँच, पाँच। सूरज, मरे कितने दिन हो गया है? तू चिंता मत कर बेटे। मरे कितने दिन हो गया है? भाई, हमने थाने में रिपोर्ट करवा दी है। मरे कितने दिन हो गया है? अरे, पांचवां दिन सै आज। सूरज, सूरज, ओ सूरज, सुन तो मेरे भाई, सूरज। इंजेक्शन देना पड़ेगा। नर्स, जल्दी करो। ना भाई, मैं भी चलूंगा। और मैं भी। या लड़ाई मेरी है, मेरी। अरे रोको कोई इसने। पापा, यो किसे की सुन कह रहा हूँ, इसकी हालत बहुत खराब है। सूरज, तू मन्ने बयान दे, मैं करूंगा कार्रवाई। के कार्रवाई करेगा तू? इब तक क्यों ना करी कार्रवाई? इब चौकी थाने ते बात ना बने। बेटे, तेरी हालत बहुत खराब है। इब्बू तू आराम कर बेटा, अर इंस्पेक्टर साहब तै बयान दे दे। मरूंगा या मारूंगा, आपकी बेटी आ जा तो ठीक, ना तो सोच लियो कि दामाद भी गया। सूरज, अरे सुन तो, सुन बेटे। इसमें है सारा असला, छिपा के ले जाइए, बहुत सख्ताई हो रही है आजकल। तू चिंता ना कर बाबू लोहार, तन्ने तेरे पीसे मिल गए और मन्ने मेरा सामान। ईब या टेंशन मेरी है। और हाँ, मैं समझ गया, मैं किसे ने क्यों बताऊंगा कौन किसने मारा है, किसे की किसे ते के दुश्मनी, मन्ने के मतलब? मन्ने तो मेरे दाम ते मतलब है, दाम ते, बस। चौधरी साहब, मेरी नौकरी खतरे में है और सारा प्रशासन उस सूरज कानी है। आपने इस छोरी का किडनैप करके सारा खेल चौपट कर दिया। अगले पिछले सारे चिट्ठे उघड़ गए आपके, और पुलिस आपने बुरी तरह ढूंढने लग रही है। और वो सूरज, वो भी आण लग रहा है। इसका मतलब इब्बे अकल लागी नहीं है उसके। पहला तो छोड़ दिया था वो, पर ईब जिंदा बच के नहीं जागा रे तै। आण दे इसने। अरे ओए! ले, मैं तो यहाँ बैठी। और ये जो तेरे चमचे खड़े हैं ना, बंदूकड़ी ताणे, इनने अपनी सेफ्टी खातर इस्तेमाल कर। मैं कित जाऊँ हूँ, मन्ने तो वो अपने आप ले जाएगा। मैं न्यू कहूँ चौधरी साहब, बनिया भी बुला लिया और ये इतने सारे बंदे भी बुला लिए, फिर भी मन्ने बहुत घणा डर लागे सै उसते। बहुत खतरनाक आदमी सै। छोड़। चुप हो जा। मणिया, मरया नहीं तू बच। अरे। इतना छोड़ दे, कान पकड़ूं, ए ले, कान पकड़ लिए। किरण ने छोड़ दे। छोरे, गन फेंक दे। सूरज, तू मेरी चिंता ना कर, सूरज। मेरी चिंता ना कर, ना माने तू। हाँ। गन फेंक दे। सूरज। और रुक, चांस मत मारे। ओहो, बुरा मान गई के? ब्याह करेगी मेरे तै? पीसे लागेंगे, पीसे। और रुक जा तू। थम गई सांसें, रुक गई धड़कन, याद में तेरी बेचैन हूँ हरदम। जाने के चाहवै सै यो पगला मेरा मन, तेरे तै प्यार होया, तेरे तै प्यार होया, तेरे तै प्यार होया, तेरे तै प्यार होया। भोली तेरी बातें मन भा गई सनम, तू बसी दिल में जान की कसम, तेरा मेरा साथ छोरी जन्म जन्म। तेरे ते प्यार होया, तेरे ते